श्रीमद्भागवत पंचम स्कंध अष्टादश अध्याय शुक उवाच भद्राश्रवरस विधान राजन शुण सावधान भद्रश्रवानाम तांकर साक्षाते धर्मर कुमर ताहार कूले होई जात जेतेक पुरुष विदित अखिल ब्रह्मांड कारण अनंत प्रभु नारायण ताहांक संतोष कारणे परम समाधि विधाने प्रभु जे धर्मरुत बही अछंती प्राणी हित पाई ताहांक सेवारे निरते अछंती जे जाहार मते परम प्रिय भाव धरी एहि स्तवरे स्तुति करी। भद्रश्रवागण उवाच नमयि धर्म अवतार आत्मा शोधन प्राणींकर तुम्भर लीला चमत्कार बुद्धि ज्ञानर अगोचर शरीर मात्रे जे अछई तथापि प्राणी न जानई जार मायारे मोही होई मृत्युकु देखि न देखई जीव जे मृत्युर अधीन न भावे एहा कदाचन देखई जीव अनुक्षणे मरन्ति आत्मीय सोजने ताहांक देह अविरते भस्म हेउचि नित्य नित्ये आपणे मणि चिरंजीव पाप आचरे मूढ़ जीव मिथ्या संसार मूर्ख जने सत्य करन्ति अनुक्षणे ज्ञानी माने ए संसारर कहन्ति विश्वकु नश्वर तथापि जाहार मायारे पंडिते भ्रमन्ति संसारे आत्मतत्वज्ञ जोगी माने समाधि जोगरे प्रमाण सर्वदा प्रत्यक्ष करन्ति तेवे हि मायारे बुडन्ति से अज ब्रह्मांड ठाकुर ताहांकु करु नमस्कार सकल आवरण होई जाहार आवरण नाही एकथा उचित तोहर कार्य कारण तु ठाकुर नाना शरीरबद्ध होई सर्वभोगकु भुंजु तुही तु नाथ सकल ईश्वर तोते आंभर नमस्कार ज्ञान विज्ञान जुक्ति बळे तुम्भर चरण न मिळे वेदे तु विश्वर विधाता सृष्टि स्थिति प्रलय कर्ता जेवे प्रचंड दैत्यगण वेदकु कले अपमान प्रलय अवसाने तुही हयग्रीव मूर्ति केवही रसातलरु उद्धरिलु ब्रह्मा मागन्ते ताकु देलु तु सत्य संकल्प ठाकुर नमयि तुम्भर पयर एमन्ते नाना स्तुति मते सेवन्ते तांक पादगते नृसिंह नामे जे ठाकुर अछन्ति हरिवर शर ताहांक रूपर कारण पछे कहिबा हे राजन परम भागवत जन महापुरुष हे राजन दैत्य दानव कुलमणि सुशील साधु सत्यवाणी प्रह्लाद नाम जे बहई प्रभुंक अति प्रिय सेहि इंद्रिय गण से निवारी चंचल मन स्थिर करी से स्थल लोकंक सहिते प्रभुंकु चिंते अविरते एहि स्तवरे स्तुति करी सेवई प्रभु नरहरि तु प्रभु जगत कारण नृसिंह रूप भगवान तुझे जगत जीव हरि तु अछु सर्वघटे पुरी तेजंक तेज रूपे तू ही अछु जे प्रकटित होई हे वज्र दंष्ट्र वज्र नख तुम्भ चरणे मोते रख कर्म वासना दग्ध कर अज्ञान तम बेगे हर भोनाथ जीवर जीवन विश्वकु कर तु कल्याण नमस्ते प्रभु दयित्यारि जाहार तेजे दिगपुरी नखंक तेज परकाश रवि किरण करे नाश कराळ दंष्ट्र जे वदन अग्निर प्राय से लोचन जाहार नामे दुष्ट डरे नमयि ताहार पयरे भोनाथ तोहर प्रसादे प्राणी तरंती अप्रमादे
ତୋହର ଅଭୟ ଚରଣେ ମନ ମୋର ହୁଅ ଅନୁକ୍ଷଣେ। ଦାରାତ ନୟ ଗୃହେ ମୋର ଏ ମନ ମନହୁ ଭୋ ଈଶ୍ୱର। ତୁମ୍ଭର ଭକ୍ତ ଜନ ସଙ୍ଗେ ସୁଖେ ବଞ୍ଚିବି ନାନା ରଙ୍ଗେ। ଆତ୍ମାର ପ୍ରିୟ ଯେ ଅପରେ ନାହିଁ ଏ ଅଖିଳ ସଂସାରେ। ସକଳ ଆତ୍ମାର ଠାକୁର ଏଣୁ ତୁ ପ୍ରିୟ ପ୍ରାଣୀଙ୍କର। ଯେ ଜନ ଚରଣେ ତୋହର ସର୍ବସ୍ୱ ଦେଇ ରହେ ସ୍ଥିର। ତାହାଙ୍କ ଅନ୍ତରର ମଳ ଭୋ ଦେବ କରୁ ତୁ ନିର୍ମଳ। ତୋହର ନାମ ସୁମରଣ ଅଶେଷ ପାପର ଖଣ୍ଡନ। ଏମନ୍ତ ଯାହାର ପ୍ରଭାବ ତାହାଙ୍କୁ କେବା ନ ସେବିବ। ତୋହର ତହିଁ ଭକ୍ତି ଯାର ପୂଜ୍ୟ ସେ ଦେବମାନଙ୍କର। ସକଳ ଗୁଣ ତାଙ୍କଠାରେ ଆଶ୍ରୟ କରନ୍ତି ନିର୍ଭରେ। ତୋର ଅଭକ୍ତ ଯେଉଁ ଜନ ସଂସାରେ ବନ୍ଧନ କାରଣ। ଯେହ୍ନେ ସକଳ ମୀନଗଣ ଜଳରେ କରନ୍ତି ଭ୍ରମଣ। ତେସନେ ଯେତେ ଦେହି ଗଣ ତୋ ମଧ୍ୟେ କରେ ବିଚରଣ। ଏହା ଜାଣିଣ ଯେହୁ ନର ଭଜଇ ନୃସିଂହ ପୟର। ଅଶେଷ ଭୟରୁ ତରଇ କର୍ମ ବନ୍ଧନ ତାର କାହିଁ। ଶୁଣ ରାଜନ ମନ ତୋଷେ କେତୁମାଳ ନାମ ବରଷେ। ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କାରଣ କାମଦେବ ରୂପ ଧରିଣ। ଲକ୍ଷ୍ମୀର ସନ୍ତୋଷ କାରଣେ ବିହାର କରନ୍ତି ଆପଣା। ସେ ସ୍ଥଳ ଲୋକ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ନାନା ବିହାର ସୁଖ ଭୋଳେ। ଅତି ଲଳିତ ଗତି ତାର ବିଳାସ ନାନା ମନୋହର। ରୁଚିର ହାସ ଲୀଳା ମାନ କଟାକ୍ଷେ ଯେ ଅବଲୋକନ। ବିକଚ ବଦନାରବିନ୍ଦ ନିନ୍ଦଇ ପୂର୍ଣ୍ଣମୀର ଚାନ୍ଦ। ଲଳିତ ହାସ ସୁଖ ଭୋଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସଙ୍ଗତେ କୁତୂହଳେ। କ୍ରୀଡ଼ା କରନ୍ତି ସୁଖ ମନେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗ ଅନୁମାନେ। ପ୍ରଜାପତି ଦୁହିତା ସଙ୍ଗେ ତହିଁରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ରଙ୍ଗେ। ପରମ ସମାଧି ଯୋଗରେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ଠାରେ। ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ହୃଷିକେଶ ସକଳ ଗୁଣେ ତୁ ପ୍ରକାଶ। ଷୋଡ଼ଶ କଳାବନ୍ତ ତୁହି ବେଦ ତୋହର ନିଜ ଦେହି। ସକଳ ଆତ୍ମା ତୁ ଈଶ୍ୱର ଅମୃତମୟ ତୋ ଶରୀର। ତୁମ୍ଭେ ପରମ ମନୋହର ତୁ ନାଥ ଶୁଭଙ୍କ ଈଶ୍ୱର। ଅତି ସୁଶୀଳ ଶାନ୍ତ ତୁହି ତୋ ତହୁଁ ଆନ କେହି ନାହିଁ। ଭୋ ନାଥ ତୋ ପାଦ କମଳ ସେବି ଲଭନ୍ତି ପୁଣ୍ୟ ଫଳ। ତୋହର ଭକ୍ତ ଯେହୁଅଇ ତାଙ୍କୁ ସଙ୍କଟୁ ତାରୁ ତୁହି। ତୋ ପାଦ ସରୋରୁହ ଦୁଇ ନିରତେ ଯେମନ୍ତେ ସେବଇ। ଏମନ୍ତ ଆଜ୍ଞା ମୋତେ କର ଭୋ ନାଥ କରୁଣା ସାଗର। ଯେ ତୋତେ ମନେ ଆରାଧଇ ତାହାର ମନୋରଥ ତୁହି। ତୋହର ପରଶନୁ ତାର ସକଳ ହୁଅଇ ସୁଫଳ। ତେଣୁ ତୁ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଈଶ୍ୱର ଦ୍ୱିତୀୟ ନାହିଁ ପଟାନ୍ତର। ଭୋ ନାଥ ତୁମ୍ଭେ ନାନା ଦେହ ସାଧୁଙ୍କ ନିସ୍ତାରଣେ ବହ। ତୁମ୍ଭର ଚେଷ୍ଟା ଏ ସଂସାରେ ବ୍ରହ୍ମାଦି କେବା ଜାଣିପାରେ। ରମ୍ୟକ ବରଷ ଚରିତ ଶୁଣ ରାଜନ ପରୀକ୍ଷିତ। ପ୍ରଭୁର ମତ୍ସ୍ୟ ଅବତାର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର। ଅତି ସୁନ୍ଦର ରୂପ ରାଶି ମନୁର ବଂଶ ତହିଁ ବସି। ଯେ ରୂପ ଆରାଧନା ପାଇଁ ଏମନ୍ତ ସ୍ତୁତି ଯେ କରଇ। ନମସ୍ତେ ପରମ ଈଶ୍ୱର ଯାହାର ଯଶ ଅଗୋଚର। ବିସ୍ତାର ମତ୍ସ୍ୟ ତୋ ଶରୀର ତୁ ପ୍ରଭୁ ସର୍ବ ପ୍ରାଣୀଙ୍କର। ଥାଉ ଯେ ଅନ୍ତର ବାହାରେ ତୋ ମାୟା କେବା ଜାଣିପାରେ। ତୋହର ମାୟା ମୀନ ଦେହି ଦେବ ମାନବେ ଦେଖା ନାହିଁ। ସଂସାର ସାଗରେ ତୋ ଜନ୍ମ ମାୟା ତରଙ୍ଗ ଯହିଁ ଭ୍ରମ। ପରମ ମହାବଳୀ ହେଉ ସଂସାରେ ନାନା ଦେହ ବହୁ। ତୁ ସର୍ବ ଜଗତ ଠାକୁର ତୋ ପାଦେ ମୋର ନମସ୍କାର।
हिरण्मयवरसवाणी राजन शृण परिमाणी। अखिल ब्रह्मांड ठाकुर धरिण कुर्मर शरीर। अर्यमा तुले पितृगणे जेते अछन्ति सेहि स्थाने। ताहांकु घेनि पितृपति प्रभुंकु आनंदे सेवन्ति। एमन्ते नाना स्तुति मते सेवन्ति प्रभुपादगते। नमहि सर्वसत्त्वगुण लक्षिणो हरि जार स्थान। नमस्ते प्रभु कुर्म देहि तो पदे रख हे गोसाई। तोर अशेष नाम गुण नमहि प्रभु भगवान। निज मायारे देह धरि अशेष देह को आवरी। नाना जन्मर ए प्रसिद्धि तो पद्म पादे मोर बुद्धि। भो देव तुहि जरायुज तुहि त अंडज स्वेदज। तुहि त प्रभु भगवान उद्भिद स्थावर जंगम। देवता ऋषि पितृभूत इंद्रिय आदि जे समस्त। आकाश ग्रह महिस्थल गिरि कानन नाना जल। दिगवरस जे सागर ए सर्वनामटी तोहर। ब्रह्मांडे जेते क अछन्ति कविये जेते विचारन्ति। से सर्वरूप तु ठाकुर नमहि तोहर पयर। उत्तर कुरुवर सरवराह रूप महीधर। कुर्मर अन्ते तहि महि आनंदे स्तुति जे करई। नमहि अनादि अव्यय सकल यज्ञ तोर देह। त्रिजुग नाम रूप धरि नमहि तोहर पयर। त्रिजुग नाम रूप धर नमहि तोहर पयर। निवृत्त तृष्ण ज्ञानी जन मायाटी जानामे खंडन। सृष्टि उदय स्थिति लय त्रिगुण घेनी बहे देह। से तोर मायारे भ्रमन्ति तो माया केहि न जानन्ति। सर्वकर्मर तु ईश्वर भोनाथ तोते नमस्कार। संग्रामे नासु दुष्टगण मायासु कर रूपे जन्म। अग्रदन्तरे मोर प्राण उद्धार कलु नारायण। तुम्भर पाद पद्मे दुई आनंदे मुहि जे नमहि। बराह धरणीर वाणी शुणि संसारुतर प्राणे। सुजन जनक पयरे मो मन रहु निरंतरे। कहई विप्र जगन्नाथ श्रीकृष्ण चरित अमृत। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचमस्कन्धे भुवनकोशवर्णनं नाम अष्टादशोऽध्यायः।